आजादी का उत्सव है, बड़ी खुशी की बात है, पर खुशी से पहले शर्म की बात है। खुशी से पहले ये शर्म की बात है। शर्म की बात क्यों सै? हम जब धरती पै आए, हमें इस दुनिया के बारे में, इस ब्रह्मांड के बारे में, इस संसार के बारे में बताने के लिए वो लोग मौजूद थे जिनको हमारे से 60 या 70 साल का अनुभव ज्यादा था, और कोई नहीं था बताणिया। अर सहज सहज वे मरते चले गए, हम ऊपर नै होते आगे। आज म्हारी उम्र वा हो रही है अक आणे वाली पीढ़ी को इस दुनिया के बारे में, परमात्मा के बारे में, ब्रह्मांड के बारे में हम बतावां। अपना अपना भीतर झांक के देखो, कितना बेरा है ब्रह्मांड के बारे में, भगवान के बारे में, संसार के बारे में। फिर कहें, बोले, भाई क्यूकर जाण पाट्टै तो फिर इस बारे में? न्यू बोला, किताब पढ़ो। वे किताब पढ़ी, किताब पढ़ी तो बड़ा गर्व होया, छाती चौड़ी होगी। क्यों होगी? अरे, इस दुनिया में इस हिंदुस्तान को विश्व गुरु कहा गया, सोने की चिड़िया कहा गया। हमारे से ताकतवर कोई नहीं हुआ, हमारे से ज्ञानी कोई नहीं हुआ, हमारी बराबर धरती पर कोई नहीं हुआ। यो हमारा लेख कहे है। फिर मैं न्यू बूझूं, मैं भाई, इतने ताकतवर थे, सब सारी दुनिया नै ज्ञान देणिया थे, फिर तुम गुलाम क्यों होए? सच हमेशा कड़वा ही होता है। वा बुढ़िया कहती डॉक्टर धोरै, रे भाई, बीमार हो रही हूँ, दवाई लिख दे। न्यू बोला, ले ताई, दवाई लिख दूँ, तू डॉक्टर के तै लियाइए अर ले लिए। न्यू बोली, रे डॉक्टर। अक हाँ ताई। ए भाई, कड़वी दवाई मत लिखिए। डॉक्टर न्यू बोला, ताई, दवाई तो कड़वी ए होया करे। न्यू बोली, ना भाई, फिर पेन पकड़ लिया, तू मेरे कड़वी दवाई मत लिखिए। धर के पेन न्यू बोला, ताई, दवाइयां छोड़ के आधा किलो जलेबी लिख दूं? आधा किलो जलेबी लिखणी है तो न्यारी बात सै ना। तो सवाल तो है कि हम गुलाम क्यों हुए? आजादी तो फिर लेणी ही पड़ेगी, गुलाम हो गए तो। एक मुद्दा यहां से शुरू करके फिर आजादी ताईं चलेंगे। बोल शंकर भगवान की। जय हो। भजन को गौर से सुनना, पूरे प्रमाण के साथ भजन होगा। एक एक शब्द सुनना तो सच्चाई समझ आ जाएगी। क्या लिखा है? ए जी, कदे विश्व गुरु सोने की चिड़िया, इस दुनिया में सरनाम बण्या। अरे हिंद के प्यारे हिंदवासी, सुण कैसे देश गुलाम बण्या। कदे विश्व गुरु सोने की चिड़िया, ओ दुनिया में सरनाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी, सुणो, सुणो कैसे देश गुलाम बण्या। ये विश्व गुरु सोने की चिड़िया, ये दुनिया में सरनाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी, सुणो, सुणो कैसे देश गुलाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी, सुणो कैसे देश गुलाम बण्या। रमेश जी के शिष्य सुभाष जी, पाई से 100 रुपये, बार बार धन्यवाद। डॉक्टर साहब हमारे लिए सम्मानित 100 रुपये से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। हमारे लिए सम्मानित इंद्र सिंह भाणा जी, 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई किया, बार बार धन्यवाद। बिगाणा से राजेश भाई 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई किया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। राजू भाई, उनके पिताजी अंकल जी 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। और जो 50-50, 100-100 रुपये से मान सम्मान किया, सभी का बार बार धन्यवाद, धन्यवाद। न्यू बोला रे, कदे विश्व गुरु सोने की चिड़िया इस दुनिया में सरनाम बण्या, फिर हिंद के प्यारे हिंदवासी सुण कैसे देश गुलाम बण्या। न्यू बोला भाई कैसे बण्या? न्यू बोला द्वापर में, द्वापर में हमारे पास जितनी ताकत थी, इतनी ना कदे पहले हुई और इतनी ना कदे पाछै, तो सत्यानाश चलेगा कि मैं बच्या ही नहीं। देखो, हम कितने ताकतवर थे, हमारा डीएनए द्वापर में कैसा था। न्यू कह सैं भीम नै हाथियां के सूंड पकड़ पकड़ बगा दिए, सूंड पकड़ पकड़ बगा दिए, हाथी उल्टे ना आए। कितनी ताकत रही होगी। और उस टाइम भीम गैल लड़निया घणे थे, तो न्यू देखो हमारे अंदर ताकत कितनी थी। ए सज्जनो, इंजीनियर, उस समय पर जो इंजीनियरिंग आ गई थी, आज भी नहीं है। न्यू कहते हैं, पांडवां का महल जब बनाया गया, जड़ै फर्श दिखै था, उड़ै तो पाणी था, जड़ै पाणी दिखै था, उड़ै फर्श था, जड़ै दरवाजा दिखै था, उड़ै दीवार थी, जड़ै दीवार दिखै थी, उड़ै दरवाजा था। इसे इंजीनियर आज भी कोन्या, इसा तो आज भी ना बनता। इंजीनियरिंग में भी हम अपने टॉप पर चले गए थे, शिल्प कला में टॉप पर चले गए थे। लाइव टेलीकास्ट, बोला कुरुक्षेत्र में युद्ध हो था, संजय घरां बैठा देखै था, आज भी देखैं सैं, ये लाइव टेलीकास्ट तब भी था। फिर क्या होया, फिर इसा नाश क्यां तै गया? न्यू बोल्या, म्हारा हांगा म्हारे तै आप नहीं डट्या, हम आपस में कट कट मरण लागे। क्यूकर मरे? न्यू बोल्या, अरे वो कुरुक्षेत्र में जो युद्ध होया था, उस समय का वो विश्व युद्ध था, सारी दुनिया के राजा उड़ै हाजिर थे, 18 अक्षौणी दल उड़ै कट के मर गया। ओए द्वापर तक आते आते, द्वापर तक अरे आते आते, ध्वजा शिखर में चढ़गी थी, जल पत्थर में फर्क रह्या ना, शिल्प कला इसी बढ़गी थी। विज्ञान शास्त्र हथियार पढ़ाई, बहुत सी जनता पड़गी थी। अहंकार में नाश हुया, छप महाभारत में कड़गी थी। अहंकार में नाश होया, छप महाभारत में कड़गी थी। ओए वेद व्यास का ले ध्यान से, वेद व्यास का ध्यान से, यो पढ़ते भेद तमाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी सुनो, कैसे देश गुलाम बण्या। ओ विश्व गुरु सोने की चिड़िया, दुनिया में सरनाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी सुनो, कैसे देश गुलाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी, कैसे देश गुलाम बण्या। दिल दीवाने का डोला दिलदार के लिए, दिल दीवाने का डोला दिलदार के लिए। ओ मैंने रंग बसंती, ओ मैंने रंग बसंती चोला मेरे यार के लिए। दिल दीवाने का डोला दिलदार के लिए। ओ दिल दीवाने का डोला दिलदार के लिए। मेरे लिए सम्मानित आदरणीय विकास शर्मा जी, हमारे नाम राशि सेक्रेटरी साहब, जिन्होंने समस्त भाईचारे को जोड़कर आजादी के इस पर्व को धूमधाम से मनाया, सारी पार्टी का मान सम्मान किया और 500 रुपए से और पार्टी का मान सम्मान, हौसला अफजाई किया। बार बार धन्यवाद। सरपंच साहब हमारे साथी हैं, 100 रुपए से धन्यवाद। आदरणीय राम कुमार सैनी जी पुंडरी से 100 रुपए से मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। साउंड मास्टर जी। हमारे लिए सम्मानित श्री श्यामलाल आर्य जी 100 रुपए से मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आदरणीय सुरेंद्र फौजी साहब, मेजर साहब, 100 रुपए से मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। ये बहुत बढ़िया हमारे साथी हैं गुरनाम जी, संगीत का बड़ा गहन अध्ययन, बहुत बढ़िया हारमोनियम भी बजाते हैं, गाना भी गाते हैं, जिनके दादाजी बहुत बढ़िया कवियों में शुमार। 100 रुपए से मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये नाम तो बताया नहीं, 600 रुपए से मान सम्मान, हौसला अफजाई किया, बार बार धन्यवाद। पेगा से शोकी भाई 200 रुपए से मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। हमारे साथी हैं अजय भाई, 100 रुपए से मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। ऐ सज्जनों, फेर जिकर आ गया भाई, इतने ठाडे थे, फेर नाश क्यूँ होया? न्यू बोल्या, अहंकार में नाश होया। और सज्जनों, फेर न्यू कह सैं 18 अक्षौणी तो कुरुक्षेत्र में खप गया आपसी द्वेष में। म्हारा ए कुणबा था और कित आ रे थे लोग, और 56 करोड़ यादव वंशी खत्म हो गए। म्हारै जात नहीं थी, चार वर्णों में समाज था, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र। न्यू बोल्या, फेर ये जात कित आई? सुणो, इब जात कित आई। 18 अक्षौणी दल महाभारत में कट गया, 56 करोड़ यादव वंशी वे सूरमा बहादुर कट गए, पीछे राणी सारी बच गई। ये मानवता चलाने के लिए अन्य जो वर्ण थे, उनसे उन राणियों का मिलन हुआ, उनसे फिर जो संतान पैदा हुई, उनका वर्ण ना पाया। क्यों? बाबू का और वर्ण, माँ का और वर्ण, फिर उनका के वर्ण बणे? उड़े तो म्हारे वर्ण टूट गए और म्हारी या जात पात शुरू होगी, यहाँ से शुरुआत होगी। क्या लिख दिया, क्या दर्शा? 18 अक्षौणी कुरुक्षेत्र में, 18 अक्षौणी, अरे कुरुक्षेत्र में, वीर सूरमा वंश गया, 56 करोड़ यादव वंशी, विदुर भगत सा हंस गया, दंतवक्र शिशुपाल अधर्मी, कीचक दाना कंस गया, फूट का विष अर क्रोध के फण से म्हारे कुटुंब को दंस गया। फूट का विष अर क्रोध के फण से म्हारे कुटुंब को दंस गया। फिर वर्ण संकर औलाद हुई, वर्ण संकर औलाद हुई, न्यू जात पात का काम बण्या। के प्यारे देवासी, कैसे देश गुलाम बण्या। विश्व गुरु सोने की चिड़िया, के प्यारे देवासी, सुणो कैसे देश गुलाम बण्या। इनके प्यारे देवासी, सुणो कैसे देश गुलाम। अरे हो, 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 हो। हो, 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 हो। हो, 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 हमारे लिए सम्मानित दिलबाग शर्मा जी 500 रुपए से भजन पे खुश होकर मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। रोशन सैनी साहब, ठेकेदार साहब, 500 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। ठेकेदार साहब को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आदरणीय मेजर साहब सतबीर फौजी साहब 200 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। हमारे लिए सम्मानित राजेश पंघालिया जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद। हे सज्जनों, 18 अक्षौणी कुरुक्षेत्र में वीर सूरमा वंश गया, 56 करोड़ यादव वंशी विदुर भगत सा हंस गया, दंतवक्र शिशुपाल अधर्मी कीचक दाना कंस गया, our new बोल्या फूट का विष अर द्वेष के फण से म्हारे कुटुंब को दंस गया। फिर वर्ण संकर औलाद हुई, न्यू जात पात का काम बण्या। फिर बोल्या, जिसा बीज बोओगे वो ए जामैगा। जो असली असली सूरमा बहादुर थे, वे तो आपस में कट कट मर लिए थे। फिर जिसा बीज रह गया था, उसी आगली संतान होगी। वे फिर डर भी गए, वे बिक भी गए, वे भाई भाई से द्वेष भी करण लागे। क्यों? संस्कारों में कमी आ गई। ए सज्जनों, कदे अंग्रेजां नू द्यां सां गाल खड़े हो के, तन्नै एक बात और बताता हूं मंच के माध्यम से, जै अंग्रेज नहीं आते तो हम कभी आजाद नहीं होणे थे। इस बात नै पक्की लिख के धर लियो, क्योंकि मुगलों ने यहाँ किले बना लिए थे, अपना राज स्थापित कर लिया था और धर्म परिवर्तन करण लागे थे। इब ताईं तो सब मुसलमान हो लिए, कि हम बचणा ही नहीं था। वो दोष दे द्यां सां, क्यों? ज्ञान के अभाव में। वे तो अंग्रेज आगे उननै मुसलमानां के घेसड़े मारे सैं, फेर अंग्रेजां का राज होया सै, जब म्हारी कोन्या आस जागी सै कि पैंडा छूट ज्यागा। अगर ये नहीं आते तो कदे भी नहीं छूटता। फेर के होया? तीसरी कली में सुणो, फेर के होया? आदरणीय कृष्ण भाणा जी 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। आदरणीय वेद प्रकाश जी माजरा गांव के रहने वाले 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार नमस्कार, धन्यवाद। हमारे लिए सम्मानित सिहाग साहब जेजेपी से 110 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। विशु फ्यूचर ऑफ हरियाणा भाई बहुत बढ़िया गाता भी है, 100 रुपये से छोटा बेटा मान सम्मान करता है, धन्यवाद। गुरनाम भाई 100 रुपये से मान सम्मान किया, बहुत बढ़िया संगीत प्रेमी, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे उत्तम दिव्य बीज रहे ना। उत्तम दिव्य बीज रहे ना। उत्तम दिव्य बीज रहे ना, सब तरियां हाणी होगी। ऐसी चाली हवा सभी मर्याद आणी जाणी होगी। हंसां कैसी शान दिखती, कागां सी बाणी होगी। मात पिता संस्कारहीन, संतान कहाँ स्याणी होगी। मात पिता संस्कारहीन, संतान कहाँ स्याणी होगी। भाई का सर तारण खातिर, भाई का सर तारण खातिर, अरे भाई नमक हराम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी सुणो, कैसे देश गुलाम बण्या। विश्व गुरु सोने की चिड़िया, दुनिया में सरनाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी सुणो, कैसे देश गुलाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी सुणो, कैसे देश गुलाम बण्या। हमारे लाडले छोटे भाई योगेश जी, बहुत बढ़िया संगीत प्रेमी, 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई किया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। राजेंद्र शर्मा जी चोचड़ा से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। कुलदीप जी, योगेश भाई के पिताजी, 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। अश्विनी शर्मा जी सिरटा से 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। धर्मवीर जांगड़ा साहब और जिले सिंह सोनी साहब 100-100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। एक और गौर करणा, सबसे बहादुर डीएनए। अर जब नाश गया, जब किसा गया, न्यू बोल्या वे फ्रांसीसी आए, हम उनके भी गुलाम हो गए, वे हूण आए, हम उनके भी गुलाम हो गए। बोल्या फेर मुगल आए, हम उनके भी गुलाम हो गए। फेर बोल्या अंग्रेज आए, हम उनके भी गुलाम हो गए। फेर जीतते थे भी किसे थे? पाछे पाछे जैसे संस्कारों का हनन होता चला गया, संस्कारों का, वे सेना नहीं लेकर आए थे, सेना भी म्हारी ए थी। हद की बात है, वे तो मुट्ठी भर लोग आए थे, इतने बड़े राष्ट्र पर राज करके, हद की बात है। एक विद्वान तो न्यू कह था रे, वे 3 लाख भी नहीं थे, अरे 40 लाख लोग थे। न्यू बोल्या, और किमे नहीं था तो सारे मर जाओ, क्यां पर राज करे हैं? लड़ना बस की नहीं था तो सारे मर जाओ, सड़ जाए, सब किमे लाश लाश हो जाए, सब किमे सड़ जाए, क्यां पर राज करे हैं? पर किसने करया काम? हमारे अंदर कमी आई, चौथी कली में क्यूकर हो गया नाश? लंका ढाई। अरे के बेदी रे, अरे लंका ढाई। आपे पर्दाफाश करया दुश्मन के संग मिल भाई ने, भाई दुश्मन का दास करया। नहीं सभाण रही आपस की, आपे पर्दाफाश करया। अपना राग अर अपनी ढपली, हिंद का सत्यानाश करया। अपना राग और अपनी ढपली, अरे हिंद का सत्यानाश करया। विकास कविता भजन का कारज। विकास कविता भजन का कारज। म्हारा आठ पहर सुबह शाम बण्या। हिंद के प्यारे हितवासी सुनो, ऐसे देश गुलाम बण्या। विश्व गुरु सौदे की चिड़िया, दुनिया में सरनाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी सुनो, कैसे देश गुलाम बण्या। हिंद के प्यारे हिंदवासी सुनो, कैसे देश गुलाम बण्या। हृदय से सभी का धन्यवाद। विकास शर्मा जी, आज के ऑर्गेनाइजर इस कार्यक्रम के, 200 रुपये से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद।